दुनिया के सेम संस्कार गोइल छोरी के आवन चाटल मनीष कसेब ढोरी के। ताली बजावा अगर जे तू ताली नहीं का बजा सको तो ऐसा ऐसा सिंगर खातिर चप्पल के मतलब चप्पल के तू इनाम दे सकता रह और एकदम एकनी के ताबड़तोड़ कहीं बेटा जिहन तब मार सकता रह ना। भाई लोग हम तालुम से एगो बात बता दी, ये बात पुराना नहीं खे। मनीष कश्यप एक दो दिन पहले जेल से निकल के आइल बारन और तू लोग तो मनीष कश्यप के बहुत अच्छी तरीका से जाना तक बोलोग कि उ का करेलन। उ भोजपुरी सिंगर ना हवन और चाटा चाटू वाला हाल ना करलन, मगर साला भोजपुरी सिंगर इतना नीचे गिर गइल बा अपन गाना हिट करवाए खातिर कि एकदम ऐसन ऐसन गाना गाता सन, ओकरा बाद ऐसा ऐसन गाना गा के अपना आपके बाहुबली समझता सन कि है हमरा जैसन अब कौन बार रे साला। हम तो ऐसा गाना गा देनी जौन मतलब पूरा एकदम फेमस हो गई। भाई लोग हम तालुम से एगो बात बता दी कि अगर जो भोजपुरी इंडस्ट्री में तालुम के फेमस हो गए के बाद तो पहिलका रास्ता रही अश्लीलता और उहे इ लड़की फॉलो क के एकदम हिट होकर चाहती है, मगर ये हिट ना होई। हमार का नाम भाई सुमितवा जौन बात कह देवेला उ सत्य होला, ये हिट ना होई। काहे से कि भाई लोग कोनो इंसान जेल के आइला के बाद सामाजिक बात करता, मतलब मजदूर पर सवाल उठावता और ऐसा गाना गाती है कि अगर जो उ इंसान एक गाना सुन ली तो कही कि मैं अपनी अगर अम्मा बहन पा गए ना तो इन लोग का रास्ता दिखा दूंगा। सच कहता नहीं यार, ये जब से हम गाना सुनले बानी तब से हम डिप्रेशन में बानी। ओकरा बाद हम ये गाना सुनला के बाद एक और इंटरव्यू देखनी हो और एक और जब इंटरव्यू देखनी हो तब तनी से हमार दिमागवा हिल गई हो। जान तो लोग का कहती है कि हाँ हम चटवान ना मनीष कश्यप से ढोरी, हमार ढोरी पे तना चटवान तहा बात मतलब तहार अगर ढोरी में तो चटवावा हम अश्लील कहाँ ही गई, अश्लील कहाँ से बा एकदम बढ़िया बा। बताओ यार ऐसा ऐसा सिंगर के साला इंटरव्यू लेके जात रहा तो साला तू खुद बदनाम हो जाइबा, तू खुद रोस्ट हो जाइबा ना। भाई लोग ऐसा ऐसा सिंगर खातिर एक एक उपाय बा कि सरवा लो भगवान के नाम और मन में जितना गंदा गाली बा जितना गंदा गाली बा उतना गंदा गाली एक नी के दे दो। और रोस्ट अगर जे करे के बा मतलब कैरी मिनाटी होकर चाहे बहुत बड़ यूट्यूबर बा लोग रोस्ट कर लोग, अगर जो रोस्ट करे के बाद तो एकनी के करस यार। काहे से कि एकनी के गाना सुनला के बाद मतलब आदमी बेचैनी में हो जाला कि साला का गा दिल बारी सन ना यार। ये गाना सुनला के बाद हमार एक गो दिल से बात निकलता, आओ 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 और मेरे पास से चप्पल का इनाम ले जाओ, जूता चप्पल का माला इनाम ले जाओ, खाली चप्पल है ना जूता चप्पल के माला इनाम ले जाओ ना। भाई लोग ऐसा ऐसा सिंगर खाती भाई लोग हमारा पास ये सब शब्द बा, मगर तू लोग ऐसा ऐसा सिंगर खाती का कहे के चाहता लोग। देखा ये गाना जौन गईले बिया नु तौन बहुत खराब गईले बिया। काहे से कि भाई लोग कोनो इंसान जेल में गईल बा और जेल में से निकल के आता तो ओकरे खातिर कहती है कि आओ मनीष कश्यप आप तू लोग समझ सकता लोग। और ना तो भाई लोग वीडियो के इतना शेयर कर लो कि इस सिंगारवा के कराओ कात पता चल सके। और ना तो तालुम के भाई सुमितवा मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद जय भारत।